के बात है? वो छोरे नै वार ना होण लाग रही है कॉलेज में जाण खातर घणी। बेरा कोनी। हाँ बेटा अंकित। हाँ। अरे, नू बता। स्कूल में आज लेट कोनी तू कॉलेज में? बाबू, लेट के चल्या जाऊंगा कॉलेज, तो स्कूल थोड़ी है। अरे ये चप्पल पहर के जा, बूट ना तो जूते पहरूंगा, नहाया था, नू कहूं था मैं कि मैं पीसे दे देने, मैं मोटरसाइकिल में तेल कराणा था। अरे मोटरसाइकिल तो बिराणा सै बेटा, कड़े तोड़ ल्यावैगा इसे। बस में जाया कर, बस में आया कर अपने। बाबू, बस तो लिकड़ ली, जा ली बस तो, तड़के 8 बजे आवै है। फिर सवेरे कै बजे उठाया था? जिब तो नू कह के सोग्या माँ बखत ही उठा दिए, अर तैयार होण में इतनी वार लगा दिया, फिर माँ का कसूर। आज ले जाण दे, ले जा भाई। अर वो उड़ै धरया सै मेरे सिराणे धरया खाट के, उसमें ले जाइए पीसा तेल का। ठीक है, रोटी दे दे माँ, इतने मैं जूते पहर लूँ। हाँ, पहर लिए। ठीक सै। हाँ, टिफिन तैयार कर राख्या सै। ले, अपणी तो सारी उम्मीद इसे पै ही है कि मैं दाऊं सूं उत ढाल पढ़ लेगा, कि अपनी नौकरी नाकरी तैयारी करके नौकरी लाग जाएगा, ना तो गंगा नहाए वर्गे हो जाएंगे। अरे वाह, उसने कहणी भूलेगा भाई, सीधा जाणा, सीधा आणा। आजकल कॉलेज में बाळक बिगड़ जा। कोई बात ना, ना कही तो फेर के हो गया, वो भी समझदार सै अपणा छोरा, नू उलट फेर ना चालै। इतनी मैंने पहला समझा राख्या सै यो। चलो रे, ठीक सै, समझा राख्या। तम के सोचो हो, बस नू खाण पीण का यो ही ध्यान राखूं हूँ। बेटा सै, सुथरी ढाल सारी बातां का ध्यान राखूं हूँ, कड़ै उलट फेर चाल सकै है, कड़ै नहीं। इसने समझाएड़ा रहेगा ना पहला तै, तो नू हो जाएगा भाई, हाँ, माँ ने या बात कही थी, दिमाग में रखेगा। टिप्पण दे दे तू। वो आवैगा जिबे, टिप्पण तो मैं तैयार कर राख्या है। मैं इतने नोहरा कानी जाके नहाऊं। ठीक सै। और भाज ले। छोड़। मेरे से दूर कट जागी। तू छोड़ दे, हाथ छोड़ मेरा। आज थोड़ी छोड़ूं। बकवास ना करे। रुपये पूरे 15,000 दे रखे हैं। फिर? फिर क्या के? तो दिए? अच्छा, क्या तो दिए? कोई है? कोई है? कोई कोनी आड़े, मेरे अलावा कोई कोनी। छोड़ दे। और मेरे होंदे कोई और आ भी नहीं सकता आड़े। मैंने क्यों छोड़ दे? मैं तेरा हाथ जोड़ूं। हाथ ना जोड़े, भगवान कोनी मैं। जो मैंने करना ना, वो मैं करूंगा। ये बात है। तेरे खिंच। क्या छेड़े छोरी ने? बात सुन, हाथ लाने की जरूरत नहीं है। इबका तो मार दिया, अगली बार देखिए। क्या था? क्या देखी? क्या छेड़े इसने? कौन है यो? पर बेरा नी कौन है, खामखा ही पीछे लग गया मेरे। खामखा ही पीछे लग गया? हाँ। और सुने, लिकड़ जा आड़े तै। लिकड़ जा, ना देखे। बता कौन था वो? मैं कोनी जानू जी इसने। ना जान, फिर छेड़न ना रहता है। तो मैं के करूं, मेरे तो आगे पीछे कोई कोनी, कल्ली छोरी ने देख के हर कोई छेड़ दे। आगे पीछे कोई कोनी? हाँ। घर परिवार के मत होगा, माँ बाप, बाहण भाई कोई तो होगा। बचपन में मेरे माँ बाप गुजर गए, चाचा चाची ने पाली थी, इब उनने भी धक्के मार के काढ दी, कित जाऊं मैं एकली? अच्छा। रास्ता में यो टकर गया, मेरे पीछे हो लिया। कोई ना है ना, तो तुम चल, तू मेरे घर चल, मेरी गेल। ना ना, मैं कोनी जाऊं। ना जावे, जे मेरी गेल ना जाओगे ना, वो दरिंदा तन्ने फेर आके छेड़ेगा। और वो तक के, तेरे तो जिसका कोई भी ना हो ना, उसका डंग डंग पे बैरी हो है। तो के करूं मैं? चल मेरी गेल आ। सोच में ना जा, बैठ। रुको। हाँ। मैं कोनी जाऊं। तेरा क्या हो रहा बार बार? तो और के करूं मैं? आप घर ना ले जाओगे, घर कां ने के कहोगे? मैं थारा घर बता दे, मैं थारे घर छोड़ दूंगा। म्हारा घर तो है ही कोनी, किस मुंह ते जाऊंगी? आपके घर के पूछेंगे कौन है, के कहोगे आप? वो मैं बात कर लूंगा म्हारे घर क्यां, तू बैठ ले। ना, इस तरियां कुंवारी छोरी ने घर न ले जानी ठीक कोनी होंदी। तो फिर आड़े रोड पे छोड़ दूं? किते चली जाऊंगी, कुआं झेरा देखूंगी, अनाथ आश्रम देखूंगी। तू बैठ ले, देख एक बार बैठ ले, सोचे मत ना, बात कर लूंगा मैं अपने घरां। आप इतना धक्का खाण लाग रे, घर न ले जाण लाग रे, अपना रिश्ता के है? तड़के लोगां ने के जवाब देवांगे? मेरी जिंदगी तो पहले उलट पुलट चल रही है, के बेरा मेरी जिंदगी में तेरा आना लिख्या हो। अर जब मैंने तेरा हाथ पकड़या ना, कुछ सोच समझ के पकड़या है। सोच ल्यो जी, मैं तो पहले ही बेघर हूँ, कदे बाद में फिर बेघर हो जाऊं। डरे मतना, मैं घर क्यां तै बात करके ने ब्याह कर लूंगा मैं तेरी गेल्या। सच्ची? हाँ। ठीक है, तो बातां तै पलट ना जाइयो, कदे घर ना जागे ताम भी किमे और बात सोचो। कुछ ना सोचूं मैं, चाल तू घरां। ठीक है तो। ओहो। गर्मी देख कितनी हो रही है, घेर का काम करके आई हूँ, 1 घंटा लग गया है, जमा गर्मी में जी लिकड़ना हो गया। ये बूंद गिर की इतनी उमस कर दी, खेत में मेरो जी लिकड़ना हो गया। करां के, 24 घंटा खेत में लागे रहां। आड़ै में जान सै कोनी। अर यो सुख तेरो कोनी। कदी पिंडियों पांडियों बना दे कोई चूरमो चारमो चूर दे ना, बस रोटी घाल देगी, पकड़ा देगी। जीभ डक मारै सै तेरी तो। जीभ डक कोनी। परसों तो चूरमा चूरा था। फिर? फिर के? तन्नै परसों आई दिखगी। खेत में रोज कमाऊं या कोनी दिखी। तेरे में कद दिमाग आवैगो? बड्डा स्याणा नू कहवै, खागड़ की अर मर्द की कदी खुराक नापनी नहीं चाहिए। अर खाऊंगा उतना ही कमाऊंगा। सारा पीपा में को लिकड़ गया, फिर थारी खुराक नहीं पूरी होई सै नै। अच्छा, मन्नै यो 15 किलो को पीपो दिख गयो, साबत दिन खेत में लागी रहूं, बैल की ढाल कमाऊं दिन रात, तन्नै वो कोनी दिख्यो? क्यों, थारा भाई है छोटणा, इसनै भी कह दिया करो किमे गेल लाग के काम करवा दे, एकले लागे रहो उड़ै, यो के काम आवैगा? देख, इसका पढ़ण का दिन है, यो कॉलेज में जावै, पढ़ाई करै, काम तो सारी उम्र करणो है, के पढ़ लिख के नौकरी नाकरी मिल जा, तो मैं तो खुड्डां में मिल लियो हूँ, इसकी जिंदगी तो सुधर जाएगी। सारा दिन बाहर रहवै है, गाम की गाल नापदा हांडी जा है, उसनै कोई सुथरा ना बतावै हांडदे नै। किमे गाल कोनी नापै, आपके टाबर को बेरो होवै, भाई किस लाइन पे चालै, गाम इज्जत तै रहवै। देखां सुणां भी हां कि राकेश तेरो भाई बहुत बढ़िया छोरो भाई, राह जावै, राह आवै। अर बेचारो खा ले है, खेल ले कूद ले, ये दिन होवै। अब वो बात है, ब्याह बाद में तो मैं देख ले, किसो खाऊं, किसो खेलूं, किसो कूदूं। के कहणा चाहवै है? दाऊ साफ साफ बता दे, अक मेरा तो छाती पर सांप लोट रह्या है, न्यू ये कह दे ना। भागवान, मेरे मुंह तै क्यों कुहावै? तन्नै इस बात का बेरो कोनी। पर ठीक सै, ढक्या ढोल है, ढक्या रहण दे। ठीक सै, मजाक तो घणी हो ली है मैंने कुछ। हाँ। इब स्याणा हो रह्या सै, थारे भाई का किते रिश्ता कर द्यो देख के नै। माँ नै अर बाबू नै कह द्यो, काढ़ द्यो कानां में को। इब कोई छोरी देखोगे, जदे बात बणेगी। घर में तू ही बड्डी स्याणी है, न्यू कहे बड्डी भाभी माँ बरगी होवै। अर वो तो इज्जत भी अपनी इतनी करै, कदे तेरे साथ हंसी मजाक कदे करै, या चिंता तन्नै भी होणी चाहिए। तो मन्नै तो घणी ही चिंता है। तो चिंता तो करवा ना। करवाऊं तो जिद ना किमे काम धंधा लागै, पढ़ लिया लिख लिया तो इब किमे थोड़ा बहुत काम भी तो देखणा चाहिए। काम धंधो भी करेगो, सारा काम करेगो। इब ये नौकरी की तैयारी है, अगर वो कोशिश करै, आस है, तो आपां क्यों टोकां? ठीक सै, इब के जाऊंगी ना, जी मेरे मामा आगे जिक्र करूंगी। बेरा कोन्या क्यां क्यां की गोलियां धरी राखै सैं। अर ये बाल माँ। इसमें घाल दे। बाबू। कौण सै? अंकित? हाँ माँ। बाहर खड़े रुक्का क्यां तै मारण लाग रहे, क्या हो गया? आ गया। नमस्ते तो चोखी, कौण है या, कित तै पकड़ ल्याया इसनै? पकड़ के ल्याया, बाबू कड़ै है? घरां ही सै बाबू तो, सुणो के? बताऊंगा बाबू इसकी भी। के बतावैगा? मन्नै भी बूझ ली, तेरे बाबू नै भी बूझ ली, मुंह तै फूकैगा किमे इब। भीतर चालोगे जब तो बताऊंगा, बैठ। न्यू क्यूकर भीतर चालना, कौण है, कित की है, कित तै ल्याया सै इसनै? कोई बात नहीं, भीतर नै चाल के बता दे। डट जाओ तम, न्यू क्यूकर भीतर चले जाएगा? बेरा कोन्या कड़ तै पकड़ के ल्याया है। माँ, चल बाबू, माँ तन्नै एक बारी बूझ तो लियो। हाँ तो भाई तू बूझण लाग रही, उसतै पहले भीतर ले जाओ। दिमाग कड़ै सै थारा? आराम तै बता दूंगा, बाहर सब तमाशा देखण रे भीतर। देखण दे, इब तू इसनै गाल में तै लेके आया, जिब किसे नै देखी कोन्या के? मान्या करे। ए माँ, तो के बुराई है इसमें? के बेरा किस तरह है? देखो जी, मेरी वजह तै घर में कलेश कुछ ना, तू चुप रह। ले भाई, इस माणस की भी अक्ल बेरा ना घास चरण गई सै के? कौण है या, कित की है, किमे पूछ तो लियो इसतै, उसतै पहला भीतर नै ले जाओ, बेरा ना के बात सै या। डट जा, पूछ ल्यांगा, बता दे बेटा। बाबू यार। अच्छा, या बात थी। सुण ली माई? सुण ली मन्नै तो। तू नू बता, इसके पीछे गुंडे पड़े थे, तू कौन सा उड़ै सनी देओल बन के गया था? बड़ा सनी देओल पाक्का सै तू तो। उस वर्गी तो बॉडी शॉडी भी कोन्या तेरै। नू तो गली चालदी बेरा कोन्या कौन किसनै छेड़ेगा, सारे नै भीतर नै ल्याओगा के? देख माँ, तू कह्या करती भाई, कोई किसे नै दुखी कर रहा हो तो। दुखी कर रहे हो ना, तो सरकार ने घणे वो के क्वार्टर ध्वाटर, ये छोरियां बेसहारा के घणे खोल राखे सै, उड़ै छोड़ आंदा। मेरा घर सै यो, अनाथ आश्रम कोन्या। मानण की कोई नहीं। माँ, भाण बेटी बाहर ने दुखी होंदी हो ना, तो उसने सहारा देणा कोई गलत बात ना है। देख। अरे इसने तो अच्छा ही करया, कोई गलत ना करया ना। हाँ। तो के बेरा कौन किसा टकरा रही। रहण दे, तू रहण दे, अपणा घर का काम चूल्हा चौका है ना, वो संभाल लियो। इबे मैं जीऊं सूं। तम चला, कुकर चाले? या तेरा भीतर का पेट पाप कौन जा? माता जी, जे तम नहीं चाहो नी, तो मैं वापिस ही चली जाऊँ। हाँ, तो चली जाना है, क्यों अड़ै बाट देखण लाग रही है? चली जा, कोन जाणा, कोन जाणा भाई। आ जाओ, भीतर आ जाओ। मेरे तै ऊपर होके इसने भीतर लेके जाओ ना, कल ने किमे बात बणेगी, जो पूछूंगी थारे तै, बोलण जोगा नहीं छोड़ूंगी। माँ, इसा किमे ना होवे। बस। आ जा तू। इसा किमे ना होवे, या शिक्षा देगी मन्ने इब। जा, इब उस खातर किमे चाह पाणी बणा दे। चाह पाणी का के करणा है, फ्रिज में ठंडा धरया होगा, घाल ले जा उस खातर। दिमाग खराब करणा और किमे कोन्या तमने। दुखी है माँ, वो छोरी, कोई जुल्म ना करया ना कितने, अच्छा ही करया है। अच्छा, दुनिया दुखी सै, सारा का ठेका ठा राख्या मन्ने। न्यू करो, बाहर बोर्ड लगा दियो भाई, जो भी गाम गली में दुखी हो ना, वो आड़ै आ जाइयो, हम आसरा देंगे। बेशरम किते के, ये इन्हें काम है। करण भाई, राम राम भाई। अरे राम राम भाई राकेश। कित फोन में खो रहे है? कित खो रहे हैं यार? वो पहला दूसरे फोन रखा है छोटले, वो ठीक थे। सुख वो था यार। सुख था। ये भी इनका यो खर्चा, या स्क्रीन है जब फूट गया है, बालकां ने फोन गेर दिया, या टूट गई। ये भी न्यू कह ओरिजिनल घलेगी 5000 की। ये आए बाद में तो बोला बतलाई भी खोगी आदमी की। कोनी भाई। न्यू सुन्ना बैठे रहे। अच्छा, वो तो ठीक ठाक है ना? सारे ठीक सै, तू बता। अरे न्यू कह है, बढ़िया लिया है बगैर खर्चा में। हैं? भाई, ले तो आयो, जिद मैं तेरे कन आयो हूँ। मेरी बात सुणे, बता। कि मैं पैसा की साथ यार। भाई राकेश, मैं तो पहले लुटा बैठा हूँ। रामपाल ने लंगड़ू दिन, बहू बहू की लाग रही थी, बहू ल्याऊंगा, बहू ल्याऊंगा। फंस गया यूपी आला के, 2.5 लाख में काट्या, और वो के कट्या, कट्या मैं, मेरे तो ठा के ले जा रहा। अच्छा रे भाई, ये तो करड़ा ही काम हो गया। करड़ा काम तो भाई राकेश हो ही गया। वा डट जांदी तो भी कोई दिक्कत ना थी। हाँ भाई। रुपये तो न्यू है, साल में, 2 साल में, 6 महीने में आ जांदे रे। वा डटी भी तो कोनी। देख भाई, उसके साथ तो बन गई, वा बन गई करणा। लेकिन मैं तो न्यू कहूँ, पर देख, ब्याह तो इसको भी करना था। ठीक है, दोनों भाई बराबर हो गया। ठीक सै भाई। एक बात और भी है यार, कि चलिए बुढ़िया के टूम टाम घाल रखी है, तो इसके भी घालनी पड़ेगी यार। या तो सही बात है। गाम में भाई किसको खा रखी है, उसने खुआना भी पड़ेगा। बिल्कुल यार, जायज बात है। तो करण भाई, इनकी तो मदद करनी पड़ेगी, न्यू जमा सुकून आते पाओ यार। कोई दिक्कत कोनी, न्यू कह रे ठेका खाली हो जा तो कोई सुन कूण में पड़े बाहर क्यों? हाँ, हाँ, सही बात है। तो टेंशन ना ले, बता दिए कितने के रुपये चाहिए हैं, कर दूंगा। कोई बात नहीं। मतलब बाबू ने कहता हूँ, करण ने लाख एक कह दिए। फाइनल। जुगाड़ सै। थोड़े की गई तन्ने तो। अरे कि बाबू को होगे जुगाड़, ये बताओ कोनी असली बात है। भाई घालने लाग जा तन्नू है, देख, मैं तन्नू कहूँ, दोनों भाई बराबर के हुई हो। ना, बराबर करांगे। तो खाना करिए भाई के लिए। इतने में बेरो हो गयो। भाई बेरा हमने तो काके बलवान के लिए अपना तो पुराना वास्ता है भाई। जिद आदमी बता यार, भाई किसके मुंह पड़े है? बिल्कुल सही। छोटो भाई है, इसके साथ दगो करूंगा, मैं के पार उतरूंगा यार? ना, ना, सही बात है भाई। आजकल लव मैरिज कर लिया करे, कदे एतराज जताओ। बाकी थारा कौन बात ऐसा कोनी। या दुनिया में हो रही है। दुनिया में हो रही, सही बात है। अपन ने की रोक दिया यार? ना, ना। आजकल मानने भी कोनी। इससे अच्छी तो हम मिला देने सही रहो यार। सही रहे ना, तो आजकल कोई जोड़े देखते देर ना लगांदे भाई। ये तो भाई यार है, सुने तो कोनी किसकी। सही है, आदमी करिए सान ना है। ठीक है जी, चाय पानी ਬਣਾऊं? बस भाई, चाय पीने मैं देखना है। मतलब बाबू बोले, कह दिए, अकर नो हाथ की छोड़ में सोवे। अरे इसको तो विश्वास तो तेरे पे भाई। कोई दिक्कत कोनी। ठीक है करण भाई। ठीक सै भाई। मौसम भी खराब हो गया यार। वो मौसम तो बढ़िया हो गया है, ये बैठांगे जब बरस ज्यादा थोड़ा। हाँ। खड़ी रहोगी, बैठ जा। डरी डरी क्या करो इब भी? ना, ऐसी कोई बात कोनी। इब तो ब्याह होगा अपना, इब तो अपना घर मान ले इसने। इब तो खुश हूँ मैं। अरे देख, एक बात बताऊं मैं, कि मैं दिक्कत हो ना, तो मन्ने बता दिए। ना जी। अरे ना माँ रही, भाभी रही। मन्ने के दिक्कत होगी, भरया घर मिल गया, माँ बाबू, जेठ जिठानी, और के चाहिए मन्ने? ठीक सै, जब तन्ने संभालना करियो। कोई दिक्कत कोनी जी, मेरी तरफ तै कोई कमी कोनी आण दूं मैं। बे न्यू है, कदे भी न्यू सोचती हो कि दूसरे के घर में हूँ मैं। वो तो लोगां की शर्म खातर, लोग बात ना बणावे, जद कहूँ थी। तड़कै नै आपके ऊपर भी सवाल उठे रे, या छोरी कौन है? इब जवाब देण जी हो गया आपां। ये तो कोर्ट मैरिज करी है ना, या नुआ करी है। हाँ जी, समझूंगा सारी बात, कोई दिक्कत ना है। ठीक है, जा कर ले काम। अरे एक बात और, जब किमे काम समझ में नहीं आओ ना, तो माँ तै पूछ लिए, भाभी तै पूछ लिए, तो मैं ल्याणा हो तन्नै अपणा भाभी गेल बाजार में जाके लिया आवे। ठीक है, कोई बात की टेंशन लेने की जरूरत नहीं है तन्नै। ठीक है जी, जब आप मेरा साथ हो तो मन्नै किसी चीज की जरूरत कोनी। अर एक बात और, इब तो मेरे घर के ही मान गए। माँ के मन में थोड़ी सी है गलतफहमी, वा सिर्फ तू दूर कर सके है। देखो जी, मैं पूरी कोशिश करूंगी। बेरा नी माँ मन्नै गलत क्यों समझे, इसा मन्नै के कर दिया? मन्नै तो सारी बात बता दी थी, मेरे कोई पीछे कोनी, माँ न, कोई बाबू न, कोई भाई न, समझना चाहिए उसने। गलत माँ भी कोनी, आज का टाइम ना रहा इसा किसी ने अपने घरां लेण का। हाँ, बात आप ठीक कहो, पग पग पर धोखा चाल रहा है। माँ भी किस तरह विश्वास कर ले, कहवा तो ठीक ही है वा, पर उसी छोरी कोन्या मैं, विश्वास राखियो। बस यो ही है, तू विश्वास मत तोड़िए। ए मैडम, रुक। हे भगवान, सारी मिठाई खा गई। तेरे खातर ले रखी थी या। सारी न थी, कितनी के, एक तो लाडू था इसमें। ते तेरे खातर कोनी था फुटकर्मी, किमे चीज छोड़े ही कोनी। ले जदी न्यू न्यू अड़काई हो रही है तू। अड़खाई तो तू हो रही है। एक तो यो घर सै, ऐसा बोल। क्या खातर? तेज आवाज में बात ना करया करां हम। आराम तेज आवाज में तू बोलण लाग रही सै। आराम तै बोलो नी, थारा किमे समझ में कोनी आवे। तो तू म्हारा सिर पर चढ़ के नाचेगी भी? मैं थारे सिर पे कोन चढ़ रही, ताम मेरे सिर पे चढ़दे जाओ दिन भर दिन भर। सिर हो गया 24 आला चौतरा, जो तेरे सिर पर चढ़ के नाचांगे? घणी बकवास करने की जरूरत कोनी, ठीक सै नी? आगे तै ध्यान राखिए, मेरा आदमी की चीज ले आईड़ी, हाथ भी नहीं लगा देगी। तू कित तै ले आई थी आदमी ने? म्हारा सै, मेरा देवर सै, तू कौन सै रे? ते देवर लागदा होगा, खसम तो कोनी लागदा तेरा। तू कौन सै? काल की बांदरी आके ना रोब जमान लगी सब क्यां पे। म्हारी बिल्ली हमने म्याऊं। ओहो, देखी नी, बांदरी सी। तू आराम तै चुपचाप बैठी रह, ठीक सै? मैं चुपचाप बैठी हूँ। एक तो मेरे कपड़े छोड़ दी नी, ल्यार जदी फंसा के खड़ी हो जाए। रहन दे। कपड़े कोनी मिल सके। छड़ोड़ा की जरूरत ना सै, कपड़े कोनी, तू मेरे पर है। रहन दे, किमे चीज कोनी छोड़ी, लिपस्टिक मेरी, बिंदी मेरी, ये सुगली, तने कदे लगाई भी है? मैं तो हाथ भी ना लगाऊं। तू? हाँ। छोड़ा भी कोनी। हाँ, छोड़ा कोनी, इसे सै सौगात तेरी। ओहो। बाजी ना चढ़ी रांड ने, शर्म तो आवे कोनी ने। बकवास नहीं कर देगी, ठीक सै? मैं मारूंगी उल्टा हाथ का, भीत का जाके चपेगी। मैं नहीं सोचूं, बड्डी है, बड्डी है, जबान निकल रही है। तो तू क्या करेगी और? क्या करेगी? वो तो बेरा पट जाएगा टाइम पर है। तो बेरा पटा ना फिर। हाँ, डांट ले इसने, घोड़ी ने। के सै? के बात? वो दिन भूल गई के? जिस दिन मैंने मना करया था, इस घर में या नहीं आओगी। ना माँ, दुखी सै बेचारी ने घर में आन दे। तो माँ मन्ने के बेरा, अके इतनी बेशरम रांड सै, शर्म लाज कोनी इसका तो। रांड किसने कहवे? मेरा आदमी जिंदा सै, समझ में आ गई? सुन ली तने, किमे और भी सुननी है तो दो चार और सुना दे, या तेरा दो चार बढ़ के सुनावेगी, मैं थारी सुनूंगी। जी स्यार है मन्ने तो। तो माँ तू क्यों सह दे रही सै? डांटे क्यों नहीं इसने घोड़ी ने? ना तो मैंने उस दिन सह दी, ना कोई आज देन दिन है। मैं तो उस दिन चंगा भला थारे तै करया था मना, भाई ना राखो रे इसने, ना राखो, पर ना, कौन सुना सासू की? हाँ। भुगतो, मन्ने के मतलब? मैं क्यों भुगतूं? बहू तेरी सै, तू भुगत, मेरा तो बराबर का गुस्सा सै। मैं तो किमे कहंदी कोन्या, तमी जाणो थारा काम जाणा, लड़, चुंडे पाड़ ले इसके चुंडे। मन्ने तो नी जलन की बू आ रही है। हाँ, सही कहने लग रही। पाँ पे पाँ धर के पाड़ दूं, चुंडे पाड़ ले। देखी नी, देखी खामखा ही फुदकण ला रही है। काम कर ले तेरा जाके ना। तू कर काम, मैं क्यों करूं? मैं तो मेरा हक का करूंगी। तो बस मैं भी मेरा हक का करके आ रही सूं। हाँ, रोना तो तेरा न्यू पड़ रहा सै, मैं इस घर में रहूं किस तरह हूँ? तो फिर क्यों रहा? लिकड़ जा काला मुंह करके ने। तू लिकड़ेगी तू, सागी दिन है। क्यों लिकड़ूंगी? मेरा के खसम मर रहा सै? सुन लो पहला मेरी, आड़े तो देख, दो चार ही सुना है, न्यू करो छत पे चल जाओ और मैं फोन लेके आऊं, थारी रील बनाऊंगी और वो इंस्टा पिस्टा पे डालूंगी, बढ़िया वायरल होगा। घणी बकवास ना करे भी माँ, मेरा दिमाग हो लिया खराब। चाय बना के लिया दे मन्ने। हाँ, लावांगे, महारानी सै तू। आई अकल ठिकाने। बहू खातर चाय बना दे। मैं क्यों? तेरी ऑर्डर मार के गई सै? मेरे ताई ना कही, तेरे ताई कही सै। और मेरी तो तलाकण भी लाग गए, जो मैं उस खातर चाय बनाऊंगी। मेरे सामने आवाज ना खोले, वो तेरी बराबर की। अच्छा, सासू तेरी। उसने तो किमे ना करे, मेरे का न्याक काढे। क्या करूं? चुप हो जा। चुप तो तू भी हो जा माँ। बस ठीक सै। सासू सै ना, तो हिसाब से। हाँ, तो फिर के? उसके बस ना चले तो मेरे तै कहेगी के तू? दाम कहूंगी मैं तो। सारी ना, धरती में गाड़ दी, किसी ने बस भी ना होगी। यो गलत ना, उसको कौन चलाया ना? क्यों चलाऊं मैं? मैं तो लड़ती थी कि बोली, तू नहीं इस घर में, तन्ने सह दी। मैं को ना, तू मैं को ना लिकड़े, मैं ना सुनूं, न्यारी हो जाएंगी। हो जा तो, देखूं किससे न्यारी होवे। ये तो नू छाती पे मूंग दलेगी तेरे। तो दलवा ले, मेरे ना दले। मूंग दलेगी तेरे, मेरे ना दलती। ये तो तेरे दलागी, तेरे खसम के दलागी, तेरे बेटा के दलागी, मेरी लागे तलाकण है। देख, सुखी, कुत्ते की ढाल भैं, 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 भैं करण लाग रही है। नू कोनी देखदी भी मेरी सासू खड़ी है सामी, उसका तो बेरा ना, पर तेरा इलाज दांव बांध दूंगी मैं। बेशरम रांडा, बोली है कट्ठी। बेरा कोन्या कौन सी दिन घड़ी बालती जो ये घर में आई थी छापरा की माँ। बता, किसे ने शक शक तो ना हो रहा है? किमे शक कोनी हो रहा, अर नी हो रहा तो तू करवा देगा। के मतलब था न्यू आण का उरे? कोई कोनी। हाँ, तेरी जाण में कोई कोनी, अड़ोसी पड़ोसी किसी की निगाह पड़ जाया करे, तू मरवाओगा कदे न कदे। अरे सच बताऊं, इस गांव में कुत्ते भी इसे कोनी, रात में भौंक दे। अच्छा? हाँ। ज्यादा विश्वास है तने, मसा तो सुथरा घर हाथ लग गया है, इस तरह तू पाणी पिवा दिए। तू नू बता भी तो, तिजोरी चाबी मिल गई, कोनी मिली? बस मिलण आली है, अंदाजा तो है मन्ने किते धरे, पर आज देखूंगी मैं सही तसल्ली तै। बाकी मैं न्यू चाहूँ, सासू बहुआं का म्हारा बहुत गाढ़ा प्यार हो रहा है, आपे दे दे वा चाबी। इसा मुस्टा कोई भी कोनी जो खुद बिल्ली के मुंह में जा। बात तो तू ठीक है, बुढ़िया लागै तो मन्ने इसी है, वा मेरे पर कम विश्वास करे, सारी हाण में उसका मन में कड़वाहट सी रह जावे। आज एक काम करिए फिर, सारे बैठे होने जद नू कह दिए कि माँ, तेरी भी उम्र होगी और तू क्यों टेंशन लेवे? और मैंने फोन में देखी थी, घणी टेंशन के माणस हार्ट का झटका आ जा। क्यां ने माथा मारना है आपां ने, के जरूरत है? जब मन्ने न्यू बेरा पट जागा कि उरा है चाबी, तो क्यां ने इस घर में इतना वो करना है मन्ने? जब सीधी आंगली ते घी लिकड़न ला रहा है, तो आंगली टेढ़ी क्यों करे है? अच्छा। हाँ, मन्ने लागे है तू मेरे बिजनेस में पानी हंडवाओगे, देख ले सारा मैं। मन्ने न्यू लागे तू सारा काम खराब करेगा, तू कोनी मानने, अड़चल गेर गेर होगा किमे न किमे। पहले अब मैं रेल चली जाएगी। तेरा काम करा ना, उस ढंग से कर ले। तेरा उरा आण का मतलब के है? जे अपनी फोन पर बात होण लाग रही। मैं तो नू देखण आया था, कदे तने घरे बसा लिया हो आड़े। क्यों, आजकल घणे प्रेम धरण लागे तू आड़े। पागल हो लिया के तू? तेरे मन में भी किस तरह आई या बात कि मैं घर बसाऊंगी उरे? मन्ने कोई अच्छा कोनी लगता। फिर तोड़ कर भी तोड़ लिकड़न की। बस, भगवान ने चाह्या नी, तो आज रात ने ही सही। ठीक सै, मैं दो घंटी मार दी, मैं गाम के अड्डे पे पाऊंगा तने इसका। अड्डा पे? इस गाल की कोंठ पे पाइए, कदे ओड़ा अड्डा पर जाऊं मैं इतनी दूर। चल ठीक सै, हाँ। पा जाऊंगा। तने बेरा है, घर तै लिकड़ना कितना मुश्किल होवे। पिछली बार भी नी, थोड़ी सी बचगी मैं, नी तो नी फंसे जांदी। टेंशन ना ले तू, आड़ आड़ तै लिकड़, आगे तो मैं आप कर दूंगा तने सारा। वो तो मन्ने बेरा है, विश्वास है तेरे ऊपर। ठीक है, नहीं विश्वास कैसे घबरा रहा, कोई ना कोई आ जाएगा, अर मैं जाऊँ। जा। शुक्र है किसी ने देखा कोनी। यो काम तो नी आज रात ने ही करना पड़ेगा मन्ने। माँ, मैं तो बस न्यू चाहूँ, तेरी सेवा करदी रहूँ। माँ है तो तू है, बाप है तो तू है, मेरा और कौन है? हे बेटा, सही कहण लाग रही सै। अरे देख। माँ, तू बुरा ना मान्या कर, उसके गेल सौ बार लड़ ल्यूँ मैं, उसका टेढ़ा कोई काम कोनी करूँ, तू एक बार मुंह तै काढ़ दिए, तेरे खातर माँ मेरी जान भी हाजिर है। हे बेटी, जान देण की कोई जरूरत ना सै, तने कह दी ना, मेरे खातर तो वाही बहुत है। बस, मैं तो नू सोचूं थी, छोरे ने छोरे का, बहू आओगी, बेरा ना किसी का होगी, पर इब तो नू लागे है, जरूर पिछला जन्म में कोई पुण्य करे पाऊंगे मन्ने, जो तेरे वर्गी बहू मिली मन्ने। माँ, पुण्य तो मन्ने करे होगे, जो तेरे वर्गी सासू मिली मन्ने। ए बावली बेटी, रहण दे ने, क्यों ऐसी बात करण लाग रही है? ये सब किमे ठीक सै ना। अर तने एक बात बताऊं, हाँ। इस बुढ़नी गेल ना घणा मुंह ना लाग्या कर, या तो इसी है, जिस दिन ताई है ना तेरे गेली नहीं, मेरे गेली भी न्यू बोले है, देख्या कोनी कुकर बोले थी। पर मैं ना, मेरी नजर पारखी सै, पहली नजर में पहचान गई थी मैं तने। हाँ माँ, या जला है, या न्यू सोचे मेरे बराबर की होगी, कोन्या के? हाँ, यही बात है। तो सुन मेरी बात, जे इसी बात है ना, तो एक जिम्मेदारी सौंपूं मैं तेरे पे, संभाल लेगी ना उसने? उस पर तो देख मन्ने विश्वास कोन्या। माँ, तू विश्वास करके देख, मैं खरी उतरूंगी। ठीक सै तो। खुल जा ने, गांठ भी बेरा कोनी कुकर लगा दूं मैं तो। के सै माँ इसमें? पकड़, या सै अपने घर के अलमारी की चाबी, जिसमें मेरी टूम सै, बडनी की भी धरी है, और भी जो दादी की सारी टूम थी ना, वो सारी उस अलमारी में है। रुपया धेला, सारा कुछ, उसकी ताली है। देख, इसमें बाबा श्याम की फोटो भी है। माँ। या ना, सुन पहला मेरी बात पूरी। या मेरे ताई मेरी सासू ने दी थी, और या जिम्मेदारी मैं तेरे ताई सौंप दी है। बुढ़नी पे तो भरोसा सै कोन्या, वा किमे संभालेगी, इस लायक ना सै वा। और तू सर्व गुण संपन्न सै, लायक है इस चीज का। माँ, इतनी बड़ी जिम्मेदारी मन्ने ना सौंपे, मन्ने डर लागे। मेरा मान ना रखे, हैं? माँ। या लौटा के तन्ने बेरा, तू मेरी बेइज्जती करण लाग रही है। ना, ना माँ, बेइज्जती ना करूँ। जितनी हो चाहे नी, तो इसने मैं संभाल के रखूंगी। हाँ, अर दाऊं सुथरी ढाल है, उसने ना बेरा ही ना लागण दिए, ठीक सै ना? चोपटी सै एक नंबर की वा। ठीक सै माँ। हाँ। मैं तेरे खातर थोड़ी चाय बना ल्याऊँ। अदरक गेर लिए, थोड़ी सी इलायची गेर लिए है, सिर में दर्द सा हो रहा है। अर इब इसने संभाल, अर मैं तो इब नू सोचूं हूँ, सारी जिम्मेदारी तेरे ते सौंप अर गंगा नहा आऊँ जाके। हाँ, बेशक नहा आ, कोई दिक्कत कोनी। ठीक सै तो, ये मन्ने नू हो गया कि भाई हाँ, तू संभाल लेगी सब किमे पीछे तै। ठीक है। किसी बात की कोई परेशानी कोन्या। हाँ, कर लेंगे, जा, थाली बना लिया। देख, एक तो या सै, अर एक वा महारानी देखभाल के ल्याई थी, वा तो कत्ते नू सिर पर चढ़ के नाचे है। अर इसने बेचारी ने आई जिस दिन कितनी सुणाई थी, अर इब इतनी प्यार ते बात करण लाग रही है। ले संतोष, ये अच्छा कर्मा का फल है। कर लूं थोड़ा सा आराम। एक तर लागता मैं तो इब इस घर में रहंदी ए कोन्या। के तो न्यारे भांडे धर ले, अर नहीं मन्ने बेशरम ना होणा, या तो बेशरम सै, बाजी ना छोड़ी रांडे। फिर एक काम कर, तू बाबू तै बात कर ले। मैं क्यों कर लूं बाबू तै बात? बाबू तै बात करो तमे। तो मैं की बात करूं? लुगाई लुगाई की लड़ाई, मैं तो बाबू तै कोनी कही जा। अच्छा, मैं बात कर लूं बाबू तै भी। लुगाई लुगाई की लड़ाई के और नुए ना हुंदी। तेरी माँ ने सह दे राखी सही है। माँ ने की सह दे राखी है? माँ तो पहली नाटगी थी। तो बाबू आए गेले। बाबू। हाँ भाई। सुन ले इनकी कहानी। के कहानी सुना, बताओ। कहानी की या नू कह मैं न्यारी होऊंगी। भाई, न्यारा होणा ठीक कोनी। स्याणा आदमी नू कहा कि बंधी बुहारी लाख की, खुली बुहारी खाक की। ये तो खाक की होणी है बाबू, आज नहीं तो काल होवेगी। अर वो बेशरम होण लाग रे, वो रे, वो ना दिखे के? लोग छत्तां पर चढ़ चढ़ के देखे हैं तमाशे। देख बाबू। तो एक नीची खींच लो, क्यों लोगां ने सुनाओ? बाबू, नीची भी आदमी कितनी बार खींचे है, या तो मैं भी देखण लाग रहा हूँ। आई है ना, जब तक पड़ोसन नू डोलियां पै देखे, 24 घंटा लड़ाई। अरे, ये बात मेरी माँ ने कहवां, तो मेरी माँ को तो एक बात है, भाई, मैं तो शुरू में नाटगी थी, थामी कही थी, राख लियो, कोई बात कोनी, कोई दुखिया होगी। कह दी, वा तो कह दी, कोई बात कोनी, तो समाधान हो सके। तो भाई, बाबू धोरै तो कोई इलाज कोनी, दोनों भाई अपणा बांट लियो। बाबू ने के कौन सा टुकड़ा दे दियो, नहीं तेरी माँ हम तो न्यारा बैठ के खा लेंगे। बाबू, तेरे टूक ने कोई मुश्किल कोनी। या कोनी कहता टूक कोनी, लेकिन हम ही तो लोग हंसाई हो ना, उस बात खातर कहवां। क्यों लोग हंसाओ, दोनों भाई अपणा बट सूट की बांट लो, जितो माल सै वो सारो। माल ने के आगी सै, सब किमे उसका धर राखी धड़ में। के कोनी भाई, बस। हाँ तो ठीक कहूँ बाबू, घर की मालिकनी बनी बैठी सै, चाबी चुबी सब किमे उसे ती सौंप राख्या मेरी माँ ने। भाई, चाबी को दुख सै ने, चाबी मैं दिवा दियूं, तेरी माँ ने कहेगी भाई, चाबी पे क्यों रोलो मचा राख्यो भाई? बाबू, यो चाबी पे रोलो कोनी, अगर चाबी पे होवे, इसने कै साल होगी आई ने, पहली कोनी होयो। ये रोलो है बाबू चद्दर पे, वा तो नू सोचे मेरी घर में चाले, माँ किमे कहे कोनी, या नू सोचे मेरी चाले। घर में तो बड़ा स्याणा की चाल्या करे, ये तो अपना आप नहीं चलाया करे। बाबू। तो बड़ा स्याणा की चाले है ना बाबू, तो तुम थारी चला के दिखा दो। मैं वो कैसे चालण दे जिद ना। आए, मैं के चलाऊंगो? और तेरी माँ समझाओ तो मन दोनों ने बिठा के नहीं। हमने क्या तो बाबू चलाओ तो तू ही गो, ये तो वह बड्डी मंडी है, हमें भी तो कह सको, मेरी माँ भी समझा सके उसने। देख बाबू, बहस करण में कोई फायदा कोनी, ना तो हम समझावां अर ना हमने समझाणी। समझाओ तुम, थारी बहू सै, हम तो म्हारे भांडे बांट द्यो, न्यारे होवांगे। बांट लो भाई, थारा ये भांडा पड़्या। ठीक है बाबू। हाँ, तमने समझाणा, ऊँट रेल में बिठाणा बराबर बात सै। कोई किसे सुणे सै, समझे सै? हमें भी कोनी समझा बाबू, के कोनी समझी? बराबर का हो रहा है भाई। बता, ओड बड़ा बूटा सै यो, अर बैंगण लाग रे दो। के बड़बड़ाण लागी? के सब्जी बनाऊंगी? के बड़बड़ाना था? इस पौधे ने देखूं थी, देखियो, दो बैंगण लाग रहे हैं, इसकी सब्जी भी ना बनेगी। ये बैंगण तो खिंडदा फिरे ना, कहीं घर खाली भी जान देते। ले, बैंगण लाग रहे थे। के बिजली पड़ गई घर पे ही? के बिजली पड़ गई? अनकी दोनों बहुआं नू रहण लग रही। फिर इसमें मेरा के खोट सै? मैं के इनके जूत बजवाऊं सूं? और किसका खोट सै? कड़ै सै छोरा? भीतर है। बुला उसने। अंकित, एक बात बताऊं तमने? छोरनी बहू का कोई खोट कोन्या। ना, तू चुप रह। हाँ, बोलो थी। बहुत खोट कोनी। हाँ भाई। हाँ बाबू। थारा शर्म सै कोनी थोड़ी मोटी तमने? ये क्या हो गया बाबू? तेरा बड़ो भाई सै, तमने शर्म कोनी आवे, सही बोल दी, बहू ने समझा कोनी सके। के कह बाबू, बहू? ना, किमे कोनी कह। रांड का गुलाम। एक मिनट मेरी बात सुनो। उस तै किमे कहण तै पहला ना मेरे तै पूछ लियो सारी बात के सै। नू बताओ, जिब वा इस घर में किमे काम करै है, वा झूठे ही जाके फाचा रड़ावैगी, तो अगली नू गूंगी कोन्या, वा भी बोल के सुणावैगी। अर दूसरी रही बात सेवा पाणी की, मेरे सेवा पाणी में तो कोई कमी छोड़ै कोन्या। तमने बेरा है, बेशक वा जिब आई ना, तो किमे ना लेके आई हो चाहे, पर जने संस्कारां की गंठड़ी, वो बांध के सिर पर धर के ले आई। बड़ा संस्कार, संस्कार देख्या इसे बहू और तो संस्कार। तेरी सेवा करे सै, या लोग सही तन्नै जमाए कोनी दिखे। तो लोग सही। अच्छा, इसने दोष देण लाग रहे हो, बड़नी के घाट गुजारे सै, मेरे सामी होगी, हाथ तो उठाया कोनी, बाकी किमे रह्या कोनी, पूछा पहला उसने। पूछ लिया, ठीक सै भाई, तू लोग हंसाओ, न्यारा बैठ जाओ दोनों भाई, बतला के। मेरी बात सुन ल्यो, कोई सा न्यारा ना होवे। जो चौधर की चाबी थी, वा मन्नै मेरी बहू तै दी संभला, अर इब हम जिस ढाल तै रखेगी, उसे ढाल तै रहवांगे, बात खत्म। चौधर की चाबी पे तो जूत बाजण लग रहे सै। बाजण दे, वो तो नू ही भौंकेगी कुत्ते की ढाल। घर में नुकसान करावै सै, फिर के नुकसान हो जाएगा लड़ाई? कोई बात कोन्या, बस घर में नुकसान भी होया करे, फायदा भी होया करे, मैं भी देखूं दिखाणी। इतना दिन तो फायदा होया था, इब कौन सा नुकसान हुआ है? बाबू, न्यारा होने की कौन सी बात आगी, नू तो बता दे। भाई, वो दोनों कहण लग रहा। आज ती घर में न्यारा होने की बात ना आई। बेटा। हाँ, तो बाबू कही थी, हमने न्यारा कर दियो, हम कोना एक मिनट भी। तेरे बाबू है ना, एक तरफा बात सुन के और फैसला मिनटां में नू ले भाई, कर दिया फैसला। जिस दिन वा इस घर में आई थी, जिब मन्नै कही थी ना, रहण द्यो, ना बाड़ो, कौन है, कित की है ना, बेचारी दुखिया सै, नू है, के के बात सुणाई। इब सुथरी ढाल रहण लाग रही है ना। कर दिया, सुथरी ढाल कर रहे हैं, सांझी सवेर की लड़ाई हो रही। तेरे गेली माथा मारण में कोई फायदा कोनी है। चल बेटा, हाँ, कोई ना सुननी इनकी, आजा। ना, कोनी सुननी बस। कोट मटेला उठावेगी। कड़े धर दिए, इसमें और देखण दे मन्नै। चंपा, मंजू, अंकित, राकेश, बेरा कोनी कित बड़ गए सारे के सारे। वो चंपा कित सै रे? मन्ने के बेरा चंपा का, चंपा ने टोहूं। के टोहूं? ये बात हुई माँ। बात तो वो के गया? वो के बात, के मारा? अलमारी खुली पड़ी है, उसमें टूम ठेक री, किम्मे कोन्या। क्यों चिंगाड़ मारा, के बात हुई? चिंगाड़ के मारूं थी, अलमारी में किम्मे कोन्या। मैं तो दोनों कमरा में देख लिया, दोनों अलमारी खुली पड़ी है, उसमें जो कैश धरया था अपने पीसे, वे 5 लाख रुपये, वे भी कोन्या और ना टूम है। हे माँ, कड़े गया वे? मैं तो घणी टोहूं थी। इधर रखी थी मैंने तो। ए, डट जा ने, यहीं लगी। अरे, वो चंपा कित सै? उसने वो चाबी उसके धोरे थी। मन्ने के बेरा माँ, तमने बेरा हुआ, चाबी किसने दी थी? अरे चाबी तो मन्ने दी थी, पर कड़े सै वा, उन्नू तो बेरा होगा तन्ने। चाबी तन्ने दी थी? मैं तो बिना पूछे चाबी दे दी तन्ने उससे। इसमें पूछने वाली कौन सी बात होवे थी? घर की चौधरण तो याए सै भाई, इसने पूछो। ले, घुमा फिरा के उंगली मेरे पे उठाण लाग रहे हो। एक बात बताओ, जे चाबी मन्ने उस ताईं दे दी, तो उसे की पूछण लाग रही हूँ, तो ऊपर तो है कमरे में कोन्या के वा? ऊपर कोन्या माँ। ऊपर कोन्या? नीचे ही थी जब तो गया ऊपर मैं जब तो। सारी गलती थारी है माँ, तुमने मेरे तै चाबी ना दी इस तै पहली। फिर चाबी दे दी तो के जुल्म हो गया? मेरे ताईं तो मेरी सासू ने चाबी दी थी। जुल्म में तो हो गया, तो ले कड़े सै, और मन्ने मेरी टूम चाहिए, सीधी बात पड़ी सै। ओ, अपने घर तै ना ल्याई थी, हमने घाल राखी वही टूम थी, और जो तेरे पीहर आन घाली थी ना, वो घाल राखी तन्ने। मेरे बाप ने ल्याई थी ना, वो भी धरती दे रखी थी। जा। इनकी भी लड़ाई करण लाग रही है। करवाया काम ना, टोह ल्यो कित सै वा। तो मन्ने के कहण लाग रहा है, उसके धोरे फोन भी तो सै, फोन मिला किस तै बटेवणी, सारा किमे उसे ने बेरा है। बात बता माँ, जब और कितोड़े होगी, तो या तिजोरी खुली क्यों छोड़ के जागी? आ टूम भी कोनी इसमें। तुम देख लो कितोड़े आस पास। तमने तो ना बहाना चाहिए गुलन कर मेरे ते सुनाण का। पूछ ले उसने, मेरा मुंह कानी देखण लाग रहा। पूछ के ले जब जाली भाई वे। अरे मेरी सुन, फोन करके पूछो एक बारी। पहली इस घर में कौन ब्याही आई थी? या वो आई होगी। डट जा बाबू एक बारी। वो कोनी दिखा माँ ने, इन्हें तो नाश करना था, वो दिया करे। उस दिन थोड़ी सी बात कही जिब तो मेरा हाथ उठा के चाली। डट जाओ। दे दे इसने सब। भी बंदा आवे है। ठीक हो गयो, बढ़िया काम हो गयो। बस तो फिर कर गई काम। माँ, 2-3 महीने की आई, तन्ने चाबी क्यों दे दी बता उसपे? तो तू लेके आया था उसने। तो मैं लेके आया, मन्ने कही सब पकड़ा। फिर तन्ने ब्याह ही कर लिया, उस घर की बहू बना दी, फिर मैं और क्या करती, नू बता। इसने तो दो बात कह दी ना, तो पूछ ले, झूठ ना बोल जाइए। दोनों लड़न लाग रही थी, मैं इससे किमे बात कही, मेरे पे हाथ उठान चाली, लखण से के तेरे ते चाबी संभलवाऊं। अच्छा, हाँ, ये काम मैं भी बेमतलब के हाथ आऊंगी है। और तो मैंने क्या कह दिया था? ऐसा तो उसने भी किमे काम ना करया, मन्ने के बेरा था इतने। फोन आ गया, संभाल एक बारी। मंदी। हेलो, ए चंपा, तू कड़े है? हाँ? भाई। हाँ भाई। अरे वाह, बहू आ रही थी के थारे, वाह एक छोरे के गेल गई है भाई। भाई अंकित, मैं रामपाल तो नोहड़े पे खड़े थे और उसने पिछाण ली वा। तो बोला, या ए है जो 2.5 लाख रुपये लेके गई थी। और गेल भी खूब भाजे हुए हम तो, पर कोनी थे, स्कॉर्पियो गाड़ी ले रहे थे। आगे आए, पक्का रामफल मिल गया हमने। वो नू बोला भाई, के नाम है, बलवान के हम छोरे की खूब भाजगी। तो भाई वा ए थी 100%। अच्छा रे, या वा थी जो रामपाल धोरै रहा था 2.5 लाख रुपये लेके भाई? या ए थी भाई, और ये ना धंधा बना रखा है यो, लूटते हांडे हैं, भोले भाले बालक मिल जा है, उनने के नाम अपने प्रेम जाल में फंसा ले है और फिर लूट के बना है। 15-10 दिन घर को भेज जा, भेज आए बपर ना पाए। बाबू। तो भाई उसका फंस गया, घर तै बाहर हमने लिकाड़ी ने, मेल जोल हमने करया ने, राकेश रुपये लिया था मेरे तो, नू बोला, मेल करांगे हम तो, लड्डू को लड्डू गुड़ावांगे, के मेल करया। अरे मैंने बताई थी ना, वो बात मैं मान लूँ ने, तो आज जमा ठीक रहा रे, मैं भी कोई मानी थी। करण, बेटा तन्ने बात बताऊं के, जिस दिन वो घर में लेके आया था ना, उसे दिन नाटूं थी मैं। सारे बिघन के बीज इसने और इसने, इसने बोए, और ऊपर तै यो इब दोष मेरे पे गेरण लाग रहे हैं। तो भाई, तू कान रखो, मेरा तो आधा देख कौन हो गया। काकी, एक बात बता।